फिर से मोर एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमर घर कोन कोन आहे, मैं आप मन ला दिखात हूँ, है ना, वो भी बहुत दिन में। ये दे दतला टूरा, ये देख। जय जोहार संगवारी हो। ढंग से बोल। हाँ। हमर संगवारी मन आत हे, संगवारी वहाँ दे, पूरा दाई तेरा। आ ना, आ ना, वहाँ तो संगवारी हो, रील्स बनात बनात हमर घर पहुँचत हे। ये देख सकते हो, देखो संगवारी हो, ये दे। हेलो निया। ये देखो संगवारी हो, रील्स बनात बनात आत हे। हेलो बोलत बोलत आत हे। हाय। हाँ। ये देखो संगवारी हो, ये दे, ये दे दादू मन आहे हमर घर, बैठो ना, ओ दे कुर्सी लगी। ये देखो संगवारी हो, चलो जय जोहार संगवारी हो, बोलो जल्दी। जय जोहार संगवारी हो। जय ले, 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 ले। चल बोल, अच्छा साथ ना तोला। जय जोहार संगवारी हो। ए देख, देखो संगवारी हो, ए दे। अब ए दे मुँह काला तोपत हावे। अब ए देख, मन बहुत खुश हावे संगवारी हो, ए देख, घर बैठे ला हे। अब ए, या मत, मत। देखो संगवारी हो। आजकल के बच्चे लोग शिक्षित होकर भी करके भी शर्माते हैं संगवारी हो। ए देखो संगवारी हो, मोर सही टूरी हे। बने बैठ जाओ। गोला वहां टांग के लेना। का खाऊं, नहीं जानो यार। आ, चल ना, आप ले पाँव पर। तब चलथे नया। एकर शादी होई भाभी। ए मोर संग सेंटर जाथे रे। संगवारी हरे। अब पूरा ससुर आ गए, तिसे तोप डर। हाँ, तोप डर। अब भाई। और पूरा ससुर मानत देखे। ए हा दादू मन बर कटात हव पपीता। मस्त पाके, दिखा ना, मस्त पाके हे। ए दे संगवारी हो, हमर पपीता इतना अच्छा पके हे। और ये बच्चे लोगों को देना है, हमारे नाती लोग आए हैं पुराने घर से यहाँ तक, एक बार बुलाने के बाद तुरंत आ गए इन लोग। खबड़ा लोग। काम करेंगे तो खाएंगे। देखो संगवारी, पूरा एक दल के आदमी हमर पुराना घर डाहन के। ए देखो संगवारी, ये मन ला मिलत हे पपीता। हाँ, ता यार, वाह। ए ड्रम, ए ड्रम, का गवाक ले कर। नंगा तोहर घर पपीता हे, तिहन नहीं जाने हो? इका घर पपीता हे, तिहन नहीं जानस रे? बेचारा तोर शादी में कतना काम करिस हे। बड़े हे करत। अब लो मत जमही संगवारी हो। तमन खाओ रे। तमन खाओ रे। खुद के शरीर ला सुंदरता नहीं रख सके तो अरे तक दिखना चाहिए कैसे रे? सामने वाले खुश होना चाहिए। देखो संगवारी हो, इकर मन के लिए कपड़ा ले आने दे। अरे, मोर देखा तो छोटे होही का? देखा, चेती दी ना, देखा कौन से साइज है तो पहले। हाँ, हाथ लो मस्त के। ए देखो संगवारी हो, ए मन ना शादी में नहीं, काकर शादी में? जम से चिल्ला। आशीष चाचा। हाँ, तो कैसे करे हस? का काम करे हस? पानी बांटे हूँ। ए रहा, देख के बोलना। पानी बांटे हो। आ जाही रे। काकर शादी में? का चाहिए तहाँ आशीष चाचा। अउ ये वाला दिखा ना। कई गजब। मस्त है, कई गजब। पहन के देख ना रे। अइसन तो नहीं पहने, पूरा मन बने थे दे। ये देखो संगवारी हो, ले वो लोअर। छोटे से। आ जाही। और रहन दे, हाँ, ओला तो आ जाही कि छठवीं सातवीं पढ़त के। ये दे। आ जाही वो तो। करहू एक संग रुके रहा। चल, बने सा कपड़ा ला। एला। हमरा बोला ऑर्डर में सिले। चलो बस। खुश रहो। और सिल सिल के भी सिल सिल के रखे रहते, उठवा कइले जाए। हाँ, हाँ, और बेचल भी जाए। हाउ जाए करे जा। ए संगवारी हो, हमर नाती मन हा कमाइस हे बड़ चाचा के बिहाव में। त का करबे, आज बला हन। आज अब विदा करत हन। विदा करत हन, जुच्छा जुच्छा। मया दुलार बने रही संगवारी हो, अउ ज्यादा तो प्यार नहीं दे सकन। कते कपड़ा ले तो दादी हरे? अतका दे सकथन। कते कपड़ा ले? त बने चिल्ला के बोलो ना रे। एला ले का? टेंगे, टेंगे। एला ले का ना रे? एला ले हे। अउ तेला मार? एला ले हे। टी शर्ट अउ लोअर। टी शर्ट अउ लोअर ला ले हो संगवारी हो, कमा हे, अइसे कही कमाए वाले ले हो संगवारी हो, गाँव वाले नी ले हो संगवारी हो। अगले बार अब बुआ के शादी में अच्छा वाला लेबो। बुआ के शादी होई तब अगले बार ने का कहते, जींस लेना हे संगवारी हो, तब समधी मन ला पटाखी संगवारी हो। किसे मन हा भूख मरत रही संगवारी हो, त पटके नहीं हाँ, संगवारी हो। यहाँ पूरा मन का मारत हे, आहा दे, आहा दे। पौवा, पौवा। आहा दे दादा। पौवा, पौवा। के झन हो रे, के झन हो? टेंगे, टेंगे। दूध नहीं देव संगवारी मन ला। आय, बैगन। बैगन। हाँ? नहीं दे। नहीं दे। ओ हमला कहाँ, ओमन नहीं तब तो देबो। ऐसे का? त तुमन नान नान हो, इसने पीथो रे? हाँ। ए दादा। तो पीथो तो। हम नहीं पियन दादा, तुमन वहाँ, हाँ दे। वो तो पानी पिए। बेंदरा हो, वहाँ कौआ पिए संगवारी हो, देखो यहाँ बड़े जन ला। पाँचवीं छठवीं पढ़े आदमी। ऐसे का? हाँ। ए दादा। मैं मरी गेंव रे। ते जिंदा तो। कल मरने वाला हूँ। आ जाओ, हमारा ऐसे लेगे बा। हाँ, संगवारी हो, उधारा के पूरा। कतिक पी रे, कतिक पीबे रे, कतिक पीबे रे तेहा रे। ए दादा, वहाँ दव पिया थे, कोन जनी घर तक चहित नहीं जा सकते। ले, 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 गिरा। ए, नहीं, वैसा मत करो, मत करो ओला। चल, फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक मत करो। हाँ, चल ना बोलना। हाँ, लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू। हाँ, मैं के टॉप पे। चल बोल। लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू। और कमेंट कर दू। और कमेंट कर दू। नहीं करू, देख ले रहा हूँ। और मोर बुआ के चैनल सपोर्ट कर दू। घर में आप तो मोबाइल लाइक करू। बुआ के चैनल सपोर्ट हाँ, बुआ के चैनल सपोर्ट करू।